बिहार के जितना भी लोग हो सबके ई वीडियो में स्वागत करियो, सबके जय मसीह की कहियो। नीति वचन के पुस्तक 22वां अध्याय और वचन 22 की लिखल है, कंगाल पर इस कारण अंधेर न करना कि वह कंगाल है। आगे कुछ कहा है सेकरो देखो, और कहा है, और ना दीन जन को कचहरी में पीसना। तो कुछ कहा है दीन जन के, यानी कि जे गरीब है ओकरा कचहरी में नहीं पीसल कहा है। तो हमनी सब ई बात के समझबै है ने। कहा है यहाँ पर नीति वचन 22 के 22 कहा है, कंगाल पर इस कारण अंधेर न करना कि वह कंगाल है। तो जे कंगाल है ने, जकरा पास धन नहीं है, दौलत नहीं है, ओकरा पर कहा है कि अंधेर नहीं करना, ओकरा पर गलत तरीका से ओकरा नहीं फंसाना है ने। नहीं तो कुछ कहा है कि ओकर जिंदगी खराब हो जते है ने। काहे कि ओकर मुकदमा के लड़ा है, परमेश्वर लड़ा है ओकर दे। वो कंगाल है ने, तो कंगाल आदमी के पूछा है दुनिया में? कोई नहीं। लेकिन ओकरा परमेश्वर पूछा है, अब परमेश्वर ओकरा नहीं छोड़ते है ने, परमेश्वर ओकरा नहीं छोड़ते। आगे हमनी सब ई बतिया देखबै तो देखो यहाँ पर की लिखल है, कंगाल पर इस कारण अंधेर न करना कि वह कंगाल है। तो जो गरीब है, जो कंगाल है, जकरा पास कुछ नहीं है, ओकरा पर जबरदस्ती ओकर जमीन नहीं लूट लेना चाहिए, जबरदस्ती ओकरा गलत नहीं करना चाहिए ओकरा साथ है ने, कोई भी प्रकार के गलत ओकरा साथ नहीं करना चाहिए। आगे देखो की लिखल है, और ना दीन जन को कचहरी में पीसना है ने। दीन जन के, जे गरीब है, दीन है बेचारा, अपन रोजी रोटी जैसे भी तैसे भी कमा के खा रहे है, ओकरा पर कहा है कि ओकरा कचहरी में नहीं पीसना है ने, ओकरा कचहरी में नहीं पीसल कहा है, ओकरा कचहरी घसीटेल नहीं कहा है ने, कोर्ट कचहरी करे ओकरा बारे में नहीं कहा है। नहीं तो की हुआ है, तो देखो 23 वचन में देखो एकर जवाब है। 23 वचन में की लिखल है, क्योंकि यहोवा उनका मुकदमा लड़ेगा और जो लोग उनका धन हर लेते हैं उनका प्राण भी वह हर लेगा। तो कुछ कहे क्योंकि यहोवा उनका मुकदमा लड़ता है। तो जे कचहरी में ओकरा घसीटा है, जे दीन है, जे कंगाल है, जकरा पास धन दौलत नहीं है, लेकिन ओकरा फिर भी आदमी कोई सता रहे है, आज तो बहुत बड़का बलवान हो गए, आज बहुत बड़का ओकरा ताकत हो गए है, पैसा से घमंड हो गए है ने, तो की करा है कचहरी में घींचा है केकरा, दीन लोग के, कंगाल लोग के, जे गरीब है ओकरा फंसावा है ने, ओकरा परेशान करा है, ओकर जमीन हड़पा है तो और कुछ कुछ करा है ने, गलत ओकरा साथ करा है ने ओकर। इसलिए कहा है कि ओकर मुकदमा परमेश्वर लड़ा है, ओकर परमेश्वर की करा है, न्याय करा है, ओकर परमेश्वर की करा है, हिसाब किताब करा है ने। तो ये बात के समझना बहुत जरूरी है। इसलिए कहा है, और जो लोग उनका धन हर लेते हैं, की काल के धन, जमीन के माध्यम से धन हर ले, कोई पैसा ले के दे ठक ले है ने, तो कुछ ही कहा है। और आदमी जब गरीब है तो कोई पैसा ठक लेलकै कि इतना पैसा दे तो ये काम करबो, ये काम करबो, एकरा में इतना लगतो, आ दे देलकै गरीब आदमी कहीं से भी जुगाड़ करके, तब फिर पैसा ले के बाद फिर तमतमी देखावे लगा है ने, पैसा ले लेवे के बाद फिर वो हम अपने पावर में दिखावे लगा, कहे नहीं देबो, जो जे करना कर ले, जे पुलिस थाना करना कर ले, पुलिस उलिस सबसे सेटिंग करके रखा है जब पैसा वाला आदमी आए। लेकिन ओकर मुकदमा के लड़ा है, परमेश्वर लड़ा है। इसलिए कहा है उनका प्राण भी वह हर लेता है, मतलब ओकर मुकदमा परमेश्वर लड़ा है, ओकर प्राण परमेश्वर हर लेते है, ओकरा मतलब जान मार देते परमेश्वर है ने, क्योंकि ओकर मुकदमा के लड़ रहे, परमेश्वर लड़ रहे। ये बात के नहीं भूलना चाहिए। जे भी अमीर लोग है, जे भी धनवान लोग है, ओकरा ये बात समझना चाहिए। और जे भी तू सब भी हो, सबके ये बात समझना है कि कोई गरीब कोई कंगाल के नहीं सताना चाहिए है ने, नहीं तो ओकर मुकदमा परमेश्वर लड़ा है ने। और खास करके जो विश्वासी है ओकर तो मुकदमा और ज़बरदस्त लड़ा है ने, ओकरा परमेश्वर और नहीं छोड़ा है, क्योंकि वो परमेश्वर के बाल बच्चा है ने, परमेश्वर के बेटा बेटी है। तो ये बात के समझना बहुत ज़रूरी है। तो आशा करियो कि बतिया समझ लो। फिर मुलाकात होते एगो अगला वीडियो में, तब तक के लिए सबसे विदा ले हियो और जय मसीह की कहियो।